एक माँ बेटी हती, माँ बेटी हती जको वे कई के दोई सूरज रोटा रो व्रत करती, सूरज रोटा रो व्रत करती जको माँ जको खेत में गी ने बेटी ने कियो, बेटा आज सूरज रोटा रो व्रत है तो तू यूं करजे कि अपन दोई री रोटा करने रख दीजे। और रोटा करने रख दीजे। माँ तो खेत में गई परी ने बेटी जको के लारे रोटा करिया। अबे सूरज भगवान परीक्षा लेवण वास्ते आया। सूरज भगवान साधु रो भेष करने आया है ने विन छोरी कनु भिक्षा मांगे के कोई भिक्षा दो, कोई भिक्षा दो। के बा छोरी जको कई करियो के माँ रे रोटो हिक्योड़ो तो, माँ रे रोटो हिक्योड़ो तो जो विणमु थोड़ो कोर तोड़ ने विना ने ले जान दे दी, साधु महाराज ने दे दी। ने अबे भगवान तो पाछा आप अंतर्ध्यान वेगा। माँ री जको बुद्धि खराब वेगी, पागल वेगी माँ, पागल वेगी। अबे घरे आई, घरे आई ने माँ वटू खेत मुं ने विने के ला मारो रोटो दे। वा छोरी जको रोटो धके करियो, माँ रे धके, के माँ के बेटा वो कोई करियो? के मारी हागे हागे रोटो दे ने, खांडी कोर वालो रोटो, मारे रोटा री खांडी कोर दे, हागे हागे रोटो दे ने मारे रोटा री कोर दे। यूं के के ने वा तो विन छोरी ने तंग करे, वा छोरी हम ने ठोकण लागी, ठोकण लागी। वा छोरी धीरे माँ हूँ डरती डरती घर छोड़ने गी परी, घर छोड़ने गी परी जाने एक जंगल, एक वन रे माय एक पीपली लागोड़ी थी। विन पीपली रे नीचे वा छोरी माथे जाने छिप गई। माथे छिपी ने पछे देखियो के अबे अठे कोई कोनी, ने मैं अठे वन में कितनी देर बैठी रहूं। वा तो नीचे उतरी, नीचे उतरने पीपल रे नीचे बैठ गई। बैठी, एक राजकुमार वटनू निकलियो, राजकुमार वटनू निकलियो के हमें वा छोरी तो वटू विचार करे कि भगवान मैं कितनी देर अठे प्यासी बैठी रहूं, कितनी देर मैं भूखी बैठी रहूं। सूरज भगवान विन माथे खुश था। जब सूरज भगवान एकदम विन राजकुमार ज्यूं वो निकलियो, ज्यूं सूरज भगवान विने राजकुमार ने बुद्धि फेरी। वो राजकुमार कहे के मने तो प्यास लागी, कोई मने पानी पर पावतो वे तो बहुत बढ़िया रे, घणी प्यास लागी। जणे विन छोरी रे हाथ में जको एक भगवान एक चूरमा लाडू दीधो है, ने एक पानी रो कलश विने हाथ में दे दियो छोरी रे। वा वटे बैठी है। अबे जको वा कहे कि मैं काई करूँ, वो राजकुमार अटने वे निकलियो है ने विचार करे भगवान, ने आ छोरी जको मैं इना हाथ में लोटो नो लाडू भी है ने राजकुमार इन छोरी ने कीकर मिलावणी। छोरी पाछी वटे पीपल माथे चढ़ी है, पीपल माथे जान बैठी ने वो लाडू ने पानी हाथ में राखियो। जको राजकुमार वटू निकलियो, जण राजकुमार वटे पीपली कने आयो। आने थोड़ी देर के कटे बैठूं मैं के। वटे गयो, वटे जान फेर विचार करे कि मने तो भूख लागी के, ने मने तरी लागी, अबे मैं कई करूं? तो वा छोरी जको ऊपरों वो पानी रो कलश नीचे खांगो करियो, पानी जको नीचे विने राजकुमार रे मुंडा में पड़गो। पड़ियो में वो तो अने प्यास बुझ गई, प्यास बुझ गई। जण वो के थोड़ो पानी फेर मिल जाए तो बढ़िया रहे, के बा पूरो कलश वो विने पानी पूरो पिला दियो। अबे वने ठा कोनी राजकुमार ने के ऊपर कुण है, पर वो कहे कि मने जो कोई मने पानी पायो वो बढ़िया करियो, काश मने कोई खावा नी मिल जाए तो बढ़िया रहे। इतने बा छोरी जको ऊपरों लाडू नीचे नेक्यो, लाडू नीचे नेक्यो, वो राजकुमार रे हाथ में आयो है। राजकुमार लेन वो लाडू खाई लियो, खा ने एकदम मने काय तृप्त वेगी। अबे वो राजकुमार कहे कि मने जो पानी पायो, जको मने लाडू खवायो, अगर वो मारे हामी आई जाए तो बहुत बढ़िया रहे। जणे वो हाथ जोड़िया है, मन ही मन हाथ जोड़े कि भगवान कोई है, जो भी है जको मारे हामी आई जाए। अने वा छोरी जको ऊपरों उतरी है, उतरी आने हामी राजकुमार हामी ऊभी वेगी, ऊभी वेगी कि वो राजकुमार कहे के, थू मने पानी पायो, थू मने लाडू खवायो? हाँ, मैं खवायो। जणे के थू माऊँ ब्याव कर ले। तो वा छोरी होच में पड़ गई, मैं ब्याव कीकर करूं? वो तो राजकुमार, न मैं तो एक साधारण घर री छोरी। जणे कियो तू मारू ब्याव कर ले। के अठे ज मारा ते ब्याव कर। जणे वटी तो वा ब्याव कर दियो है, ब्याव कर दियो। राजकुमार जको घरे लेन गयो है, घरे लेन गयो के वटे वा तो महल घणो बढ़िया, हाँ, हात खंडो महल बणियोड़ो है कोई, ने खूब नौकर ने चाकर ने ठाट बाट खूब है विने तो। घोड़ा ने हाथी ने कई रे कई, वा तो हमें बढ़िया वटे रेवे है, रेवे है, पण अठे विने माँ रा भूंडा हाल है, घर में कोई है कोनी, वा माँ एकली ज है। वा माँ तो विने डेली चूक वियोड़ी है, डेली चूक वियोड़ी है, फरे अठने फिरे, अठने फरे, ने देखे जको ही खाए चीज ने फरे। अबे जको थोड़ी भगवान ने बुद्धि थोड़ी ठीक दी है माँ री, हल्की सी, हल्की सी बुद्धि ठीक दी है, जको कोई करे के वने वा छोरी जको तो बटे राजा रे घरे है, ने वा माँ जको कोई करे के गांव में कटी फिरे जको कटी तो बे जटी कटी झाड़ू काढ़े न, कणी कोई करे न, कणी कोई काम करे न, यूं करने पेट भरे। वा छोरी बटे राजकुमार कने है, जको वा तो हमें राणी बण गई, जको वा के मैं तो सूरज भगवान रो व्रत आयो पाछो, सूरज भगवान रो व्रत आयो कि वा के मैं तो सूरज उठे व्रत करूं, मन में होच्यो, पण करूं तो अठे राणियों वेर है। अब मैं इन्होंने कीकर केवूं जणे वा कोई करियो, सूरज भगवान रो रोटा रो व्रत तो कर दियो, करियो ने हमें रोटो बणायो, रोटो बणायो जको रोटो बणा परो ने आप जको सूरज भगवान री पूजा करी ने वो रोटो जको आप लेने जको कियो के हमें रोटो जीम जीम व्रत खोलण ने बैठी के वो राजकुमार जो बारे गियोड़ो तो विन टाइम रा। वा कोई करियो रोटो लेना के मैं रोटो खाऊं। यूं राजकुमार पाछो आयो, पाछो आयो के वो रोटो के हमें मने राजकुमार कोई के, ये कोई के मने के राजा जी, तो मैं कोई करूं? और लेने रोटो जको गोडा नीचे छपाड़ दियो, गोडा नीचे छिपाड़ दियो ने आप जको जिते तो राजकुमार आयो जको कहे के उठो के, थे उठो। जणे कहे के मैं नी उठूं, मारे तो आपरे कोई काम, के आप उठो तो सही। यूं करने उठावे के देखे गोडा नीचे जको वो रोटो घाले तो विन जगह होना रो चक्कर वेगो, होना रो चक्कर वेगो। जणा हमें राजकुमार कहे के इतो होनो कटू आयो के थे तो कहो के मारे पीरिया कोनी, जणा वो होनो कटू कुण दीदो थाने?